दिवचल पोलिसांनी 11 दिसाच्या गणपती मूर्तीचे सोमारा विसर्जन केले। कोरोनाच्या भयान अंदू भौतेक भौशीक गणपती 1.5 दिसाचेच पाहिले, पण दिवचलच्या पोलीस स्टेशनांतलो गणपती 11 दीस दवरिल्लो। सोमारा ताचे विसर्जन केले। एकाद्रे व्हीआयपीक दितात तशी पोलिसांनी अंदू गणपतीचे मूर्तीक सलामी दिली। पळयात ते देखावे। गणपति बाप्पा को सलामी देगा। सलामी शस। गार्ड बगल शस। गार्ड विसर्जन। गणपति बाप्पा गौरी कुमारा चंदनाची उटी कुम केश। दिवचलच्यान गोवा 365 खातीर महेश गोवेकार।